विक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम वासुदेवाय नमः ओम संकर्षणाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम निरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम नरसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम श्री वेंकटेशाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम विश्वेशाय नमः ओम विश्वभावनाय नमः ओम विश्वसृजाय नमः ओम विश्वसंहर्त्राय नमः ओम विश्वप्राणाय नमः ओम विराट्वपुषाय नमः ओम शेषाद्रिनिलयाय नमः ओम अशेष भक्तदुःखप्रणाशनाय नमः ओम शेषस्तुत्याय नमः ओम शेषसाग्ने नमः ओम शेषज्ञाय नमः ओम विभवे नमः ओम स्वभुवे नमः ओम विष्णवे नमः ओम जिष्णवे नमः ओम बद्धिष्णवे नमः ओम उत्सगिष्णवे नमः ओम सगिष्णुकाय नमः ओम राजिष्णवे नमः ओम ग्रजिष्णवे नमः ओम भर्तिष्णवे नमः ओम भरिष्णुकाय नमः ओम कालयन्त्रे नमः ओम कालगोत्रे नमः ओम कालाय नमः ओम कालान्तकाय नमः ओम अखिलाय नमः ओम कालगम्याय नमः ओम कालकण्ठवन्ध्याय नमः ओम कालकलेश्वराय नमः ओम संभवे नमः ओम स्वयंभुवे नमः ओम अम्भोजनाभये नमः ओम स्तंभितवारिधये नमः ओम अम्भोजनन्दिने जानये नमः ओम शोणाम्भोजपदप्रभाय नमः ओम कम्बुग्रीवाय नमः ओम संवरारिरूपाय नमः ओम संवरजक्षणाय नमः ओम बिम्बाधराय नमः ओम बिम्बरूपिणे नमः ओम प्रतिबिम्बक्रियादिगाय नमः ओम गुणवते नमः ओम गुणगम्याय नमः ओम गुणातीताय नमः ओम गुणप्रियाय नमः ओम दुर्गुणध्वंसकृताय नमः ओम सर्वसुगुणाय नमः ओम गुणभासकाय नमः ओम परेशाय नमः ओम परमात्मने नमः ओम परस्मै ज्योतिषे नमः ओम परायैकतये नमः ओम परस्मै पदाय नमः ओम यद्वाससे नमः ओम पारम्पर्यदुभप्रदाय नमः ओम ब्रह्माण्डगर्भाय नमः ओम ब्रह्मण्याय नमः ओम ब्रह्मसृजे नमः ओम ब्रह्मबोधिताय नमः ओम ब्रह्मस्तुत्याय नमः ओम ब्रह्मवादिने नमः ओम ब्रह्मचर्यपरायणाय नमः ओम सत्यव्रतार्थसन्तुष्टाय नमः ओम सत्यरूपिणे नमः ओम झटाङ्कवते नमः ओम सोमकप्राणघारिणे नमः ओम आणिधाम्नाय नमः ओम अब्धिसञ्चराय नमः ओम देवासुरवरस्तुत्याय नमः ओम पदन्मन्दरधारकाय नमः ओम धन्वन्तरके नमः ओम कच्छपाङ्काय नमः ओम पयोनिधिविमन्तकाय नमः ओम अमरामृतसन्धात्रे नमः ओम धृतासम्मोग्निवपुषे नमः ओम हरमोहगमायाविने नमः ओम रक्षसन्दोकभञ्जनाय नमः ओम हिरण्याक्षविदारिणे नमः ओम यज्ञाय नमः ओम यज्ञविभावनाय नमः ओम यज्ञयोर्वेसमुद्धत्रे नमः ओम लीलाक्रोडाय नमः ओम प्रतापवते नमः ओम दण्डकासुरविध्वंसिने नमः ओम वक्रदंष्ट्राय नमः ओम क्षमाधराय नमः ओम गन्धर्वशापकरणाय नमः ओम पुण्यगन्धाय नमः ओम विचक्षणाय नमः ओम करालवक्त्राय नमः ओम सोमार्कनेत्राय नमः ओम षड्गुणवैभवाय नमः ओम श्वेतघोणिने नमः ओम घोनिदभ्रुवे नमः ओम घुर्घुरध्वनिविभ्रमाय नमः ओम द्राघीयसे नमः ओम नीलकेशिने नमः ओम जाग्रदम्बुजलोचनाय नमः ओम घृणावते नमः ओम घृणीसम्मोहाय नमः ओम महाकालाग्निदीधितये नमः ओम ज्वालाकरालवदनाय नमः ओम महोल्काकुलवीक्षणाय नमः ओम शटानिर्भिन्नमेघौगाय नमः ओम दमुष्ट्रारुक्व्याप्तदिक्कताय नमः ओम उच्वासाकृष्टभूतेशाय नमः ओम विश्वासक्त्यक्तविश्वसृजे नमः ओम अन्तर्प्रपञ्चगद्गर्भाय नमः ओम अनन्ताय नमः ओम ब्रह्मकपालकृते नमः ओम उग्राय नमः ओम वीराय नमः ओम महाविष्णवे नमः ओम ज्वलनाय नमः ओम सर्वतोमुखाय नमः ओम नृसिंहाय नमः ओम भीषणाय नमः ओम भद्राय नमः ओम मृत्युमृत्यवे नमः ओम सनातनाय नमः ओम सभास्तम्भोद्भवाय नमः ओम भीमाय नमः ओम शिरोमालिने नमः ओम महेश्वराय नमः ओम द्वादशादित्यचूडालाय नमः ओम कल्पधूमसटाच्चवये नमः ओम हिरण्यघोरस्थलभिन्नकाय नमः ओम सिंहमुखाय नमः ओम अनगाय नमः ओम प्रह्लादवरदाय नमः ओम धीमते नमः ओम भक्तसङ्घप्रतिष्ठिताय नमः ओम ब्रह्मरुद्रादिसंसेव्याय नमः ओम सिद्धसाध्यप्रपूजिताय नमः ओम लक्ष्मी नृसिंहाय नमः ओम देवेशाय नमः ओम ज्वालाजिह्वान्त्रमालिकाय नमः ओम खड्गिने नमः ओम खेटिने नमः ओम महेश्वासिने नमः ओम कपालिने नमः ओम मुसलिने नमः ओम हलिने नमः ओम पाशिने नमः ओम शूलिने नमः ओम महाभागवे नमः ओम ज्वरग्नाय नमः ओम रोगलुण्ठकाय नमः ओम मौञ्जूजे नमः ओम छात्रकाय नमः ओम दण्डिने नमः ओम कृष्णाजिनधराय नमः ओम वटवे नमः ओम अधीतवेदाय नमः ओम वेदान्तोद्धारकाय नमः ओम ब्रह्मणेष्टिकाय नमः ओम हिरण्यशयनप्रीताय नमः ओम आदितेयाय नमः ओम अनगाय नमः ओम हरये नमः ओम संवित्रियाय नमः ओम सामवेद्याय नमः ओम बलिवेश्मप्रतिष्ठिताय नमः ओम बलिक्षालितपादाब्जाय नमः ओम विद्याबलिविमानिताय नमः ओम त्रिपादभूमिस्वीकर्त्रे नमः ओम स्वरूपप्रदर्शकाय नमः ओम धृतत्रिविक्रमाय नमः ओम स्वाङ्घ्रीनखभिन्नाण्डकर्पराय नमः ओम पज्जातवाग्निधारापवित्रजगत्रिकाय नमः ओम विधिसम्मानिताय नमः ओम पुण्याय नमः ओम दैत्ययोर्द्रे नमः ओम देवोर्जिताय नमः
ఓం సురరాజ్యప్రదాయ నమః ఓం శుక్రమతకృతయ నమః ఓం సుగదీశ్వరాయ నమః ఓం జామదగ్నాయ నమః ఓం కుటారిణే నమః ఓం కార్తవీర్యధారణాయ నమః ఓం రేణుకాయాశిరోహారిణే నమః ఓం దుష్టక్షత్రియమర్తనాయ నమః ఓం వర్చస్వినే నమః ఓం దానశీలాయ నమః ఓం ధనుష్మతే నమః ఓం బ్రహ్మవిత్తమాయ నమః ఓం అత్యుదగ్రాయ నమః ఓం సమగ్రాయ నమః ఓం నిక్రోధాయ నమః ఓం దుష్టనిగ్రహాయ నమః ఓం రవివంశసమద్భూతాయ నమః ఓం రాఘవాయ నమః ఓం భరతాగ్రజాయ నమః ఓం కౌసల్యాతనయాయ నమః ఓం రామాయ నమః ఓం విశ్వామిత్రప్రియంకరాయ నమః ఓం తాటకార్యే నమః ఓం శుభాగుగ్నాయ నమః ఓం బలాదుబలమంత్రవతే నమః ఓం అగల్యాసాపవిచ్ఛేదినే నమః ఓం ప్రవిష్టజనకాలయాయ నమః ఓం స్వయంవరదభాసంస్థాయ నమః ఓం ఈశసాపప్రభంజనాయ నమః ఓం జానకీపరినేత్రే నమః ఓం జనకాదీశ సంస్తుతాయ నమః ఓం జపదగ్నిధనోజాదయోద్రే నమః ఓం అయోధ్యాధిపగ్రణ్యే నమః ఓం పితృవాక్యప్రదీపాయ నమః ఓం తిక్తరాజ్యాయ నమః ఓం లక్ష్మణాయ నమః ఓం ససీతాయ నమః ఓం చిత్రకూటస్థాయ నమః ఓం భరతాగ్నిరాజ్యకాయ నమః ఓం కాకదర్పప్రహత్రే నమః ఓం దండకారణ్యవాసకాయ నమః ఓం పంచవటీ విహారిణే నమః ఓం సుధర్మ పరిపోషకాయ నమః ఓం విరాధగ్నే నమః ఓం అగస్త్యముఖ్యముని సంమానితాయ నమః ఓం పుంసే నమః ఓం ఇంద్రశాపధరాయ నమః ఓం ఖడ్గధరాయ నమః ఓం అక్షయసాయకాయ నమః ఓం కరాంతకాయ నమః ఓం దుర్నారికే నమః ఓం త్రిశీలస్కర్పవే నమః ఓం ఋషాయ నమః ఓం శూర్పణఖానాసాచ్ఛేత్రే నమః ఓం మల్కలధారకాయ నమః ఓం చిటాపతే నమః ఓం పర్ణశాలాస్తాయ నమః ఓం మారీచబలమత్తకాయ నమః ఓం పక్షిరాట్కృతసంవాదాయ నమః ఓం రవితేజసే నమః ఓం మహాబలాయ నమః ఓం సపర్యాణీతబలభుజయ నమః ఓం హనుమత్పరితోషితాయ నమః ఓం సుగ్రీవాభేదాయ నమః ఓం దైత్యకాయక్షేపణ భాతురాయ నమః ఓం సప్తశాలసముచ్ఛేత్రే నమః ఓం బాళీహృతయ నమః ఓం కపిసంవృతాయ నమః ఓం ఆయుధూనకృతాదేవాయ నమః ఓం దైత్యపంపాయ